प्रदेश के मुखिया भूपेश बघेल देश के प्रथम उप प्रधानमंत्री भारत रत्न सरदार वल्लभ भाई पटेल के पुण्यतिथि म करिस नमन। बघेल कहिस, भारतीय स्वतंत्रता संग्राम म सरदार पटेल निभाइस अग्रणी भूमिका। विधानसभा शीतकालीन सत्र के तीसर दिन चिटफंड कंपनी के मुद्दा म मचिस हंगामा। जोगी कांग्रेस विधायक डॉक्टर रेणु जोगी सवाल उठात चिटफंड कंपनी के नाम समेत मांगिस जानकारी। नेता प्रतिपक्ष कहिस, कार्रवाई के बतावय समय सीमा। सदन के प्रश्नकाल म पूर्व सीएम रमन सिंह उठाइस धान उठाव अउ परिवहन नइ होए ले आर्थिक नुकसान के सवाल। मंत्री अमरजीत के जवाब ले संतुष्ट नइ होए म विपक्ष करिस हंगामा। रमन सिंह समेत कई विधायक मन ला करे गइस निलंबित। 10 ले 16 दिसंबर तक 7 दिवसीय हड़ताल म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के आज छठवां दिन। धरना स्थल ला बनाही विधानसभा। छत्तीसगढ़ कैबिनेट मंत्री के रूप म नजर आही कार्यकर्ता। रोज अलग-अलग तरीका ले रखत हे अपन मांग। वेतन विसंगति के एक सूत्री मांग ल लेके राजधानी पहुंचे प्रदेश भर के 1,09,000 सहायक शिक्षक आज करही जेल भरो आंदोलन। गहमा गहमी के हे आसार। बीते 2 बछर ले ट्रेन बर तरसत कोटा के लोगन के पाछू कई दिन ले चलत आंदोलन ह लिहिस उग्र रूप। ट्रेन के स्टॉपेज शुरू करे जाय ल लेके लोगन रेलवे के खिलाफ स्टेशन म करिन धरना प्रदर्शन। प्रदेश भर के स्व सहायता समूह के महिला रेडी टू ईट के काम स्व सहायता समूह के महिला मन से लेके बीज विकास निगम ल देहे जाय के करही विरोध। राजधानी म धरना के बाद आज विधानसभा के करही घेराव। मामूली से बात म स्कूली छात्रा के लोहा के राड से पिटाई करइया आरोपी शिक्षक ल करे गइस निलंबित। गरियाबंद म कनसिंगी स्कूल म पढ़इया पांचवी के छात्रा के प्रधान पाठक करे रहिस पिटाई। रायपुर ले आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ल लेके बीजापुर आत स्कॉर्पियो के खड़े ट्रक ले टकराए ले दू आंगनबाड़ी कार्यकर्ता के होइस मौत। सात कार्यकर्ता हे घायल, जेखर कोंडागांव म चलत हे इलाज।